पाकिस्तानया छपु आधुनिक बाखं ज्वना वया। बाखंया नां खः बिच्छे पाको डिजाइन। थ्व बाखंया च्वमि अनवर सजाद खः। वय्कःया परिचय थुकथं दु। अनवर सजादया जन्म सन् 1936 लाहौर शहरय् जूगु खः। छुं दँ तक परम्परागत पहलं बाखं च्वये धुंकाः सन् 1960 पाखे वय्कलं न्हूगु ढंगं बाखं च्वयेगु सुरु यानादिल। गुगु बाखं स्टाइलं मनूतय् नुगः त्याकल, नापनापं इमित अजू नं चाय्काबिल। वय्कःयात छम्ह नांजाःम्ह किपा च्वमि, रेडियो व टिभीया प्याखं च्वमि कथं मनूतय्सं म्हस्यू। वय्कलं लाहौर व लिभरपुलस डाक्टरी अध्ययन यानादिल। डाक्टरी ज्या वय्कःया लजगाः खः। भुट्टोया पालय् वय्कलं राजनीतिस सक्रिय जुयाः भाग कयादीगुलिं वय्कः जनरल जियाउल उल हकया सरकारया तंया शिकार जुल। सन् 1977 व सन् 1978स यानाः निक्वः तक वय्कः जेलय् वनेमाल। नापनापं वय्कःयात सरकारी रेडियो, टिभी ब्वति काये मदय्काबिल। वय्कलं प्यंगू न्हूबाखं सफू मुनाः स्वंगू उपन्यास नापं टिभी प्याखं मुनाः सफू व छगू समालोचनात्मक निबन्ध सफू नं पिकयादीगु दु। थ्व बाखं सुंगमा तुलाधरं नेपाल भाषाय् भाय् हिलातःगु खः। आः न्यनादिसँ बिच्छे पाको डिजाइन। बाखं थथे न्ह्याइ। छचाःखेरं दनदन च्यानाच्वंगु मिजलाया दथुइ लानाच्वंम्ह बिच्छे थःत थःम्हं न्यानाः सिनावनी। थ्व धापू पाय्छि मजूगु खँ दसि बियाः क्यने धुंकल। अंगःया कुंचाय् प्यपुंक छगः टेबल तयातःगु दु। व टेबलय् छपा तुयुगु सारा फ्वं दु। टेबलया ल्यूने जवय् च्वंगु तुतिया क्वय्पाखे स्वस्वं वन धाःसा अन बँय् त्वपुयातःगु धः छगू खनी। व धः टेबलया जवगु तुतिं 1 फुट उखे लाः। व धः बाथरुम नाप स्वानाच्वंगु दु। बाथरुमं वइगु लः क्वथाय् दुहां मवः। गबलें गबलें, गबलें गिबलें जक लः बेगं न्ह्याइबलय् धःया पौ क्वसं दुगु प्वालय् छफुति निफुति लः थाइ। अले अन चिचिधंगु सुरुङय् दुहां वनी। भतिभति यायां, थथे भतिभति यायां धःया पौ तःलय् छगू चिकिचाधंगु ध्वपा दयावल। छगू तःधंगु ध्वपायागु दूरबीनया अःखःपाखें स्वयाच्वनागु थें च्वं। छजाः लाइक अन बँय् न्ह्यानाच्वंगु फय्‌या धाः तःच्वः जुया वइबलय् अन मुनाच्वंगु लःया द्यवः फिरफिर सनाः निम्ह प्यम्ह पतित ब्वयाः धःया अंगलय् जूवनी। व क्वथा व बाथरुमया तःलय् लानाच्वंगु थ्व सुरुङ 85 इन्च जक ताःहाकः। सारक तुयुगु भ्वं तयातःगु अंगलय् न्याकातःगु टेबलया च्वय्पाखे स्वयावन धाःसा टेबलया निलांगुति च्वय् जः दुहां पिहां जुइगु रंग पानातःगु बापा न्हाय्कं तज्याःगु तिनातःगु झ्याःया फः खनेदइ। थ्व झ्याःया फलय् भुइकतःया सिसः थज्याःकथं भ्वपुइका तल कि व न्हाय्कं तज्यानाः झ्यालं दुहां वःगु निभाःजः व सिसिइ च्वंनिसें क्वथ्यंक तप्यंक खः वइ। झ्याः दुगु अंगः व सिलिङ नापं लाःथाय् झ्याःयागु बान्की थें च्वंगु प्यकुं लाःगु जः दु। झ्यालं तापाक लाःगु थ्व जःया सि झ्याः लिक्कसं लाःगु सि सिबय् प्यब्वय् स्वब्व ताःहाकः। थ्व प्यकुं लाःगु जः रंग पानातःगु तःमज्याःगु न्हाय्कःया ज्वलिं ज्वःगु नमुना थुलि बांलाक सी दु कि तःज्याःथाय् बान्की नाप सी दु। पिने लँय् जुयाच्वंपिं मनूतय्गु अःखः किपालु थ्व प्यकुं लाःगु जःया छथासं दुहां वनाः न्हाय्कं तज्याःगु ध्वबां व झ्याःया फ्रेम नाप ल्वाकः ज्याइ। अले मेथासं पिहां वइ। अंगलय् न्याक्क तयातःगु झ्याः दुहां वयाः ल्वाकः ज्यानाः हानं बिस्कं जुयाः सिलिङय् खनेदुगु फुक्क किपालु पिने लँय् मुनाच्वंगु लखय् हानाः ब्यक्वय्क वःगु लिजः ल्वाकः ज्यानाः दयाच्वंगु खः। ल्यूने शहरया सः, शहरय् ल्वाकः ज्याःगु बिस्कंगु सः फसं हयाच्वंगु। पलिच्वंगु मतिया फ्रेमय् मनूत दुहां वयाच्वन। छधी जुल, हाकनं बिस्कं जुल। झ्याःफलय् भ्वपुइकातःगु सिसि, टेबलय् द्यःने च्वंगु सारक तुयु भ्वं छपा, टेबलय् ल्यूनेगु जःगु तुतिया 1 फुट उखे च्वंगु 85 इन्च ताःहाकःगु सुरुङ, फय् धाः तच्वइबलय् सनीगु, अन मुनाच्वंगु लःया द्यवः, थ्व फुक्क ल्वाकः छ्यानाः ह्वनातःगु दृश्य फुक्क धकिं ल्यूने। धकिं थाहां वन। शहरया थीथी सः ल्वाकः ज्यानाः बापा न्हाय्कं तज्याःगु झ्यालं दुहां वःगु फसं सुल्ल पुइका यंकूगु सारक तुयुगु भ्वं बच्छि टेबलं पिने पलखय् लाइ यान्तां प्यान्तां खात। अले टेबलया पिनेपाखे लाःगु थः झ्यातुगुलिं छपतं क्वय्पाखे सालाकाल। अले फान्तां फुन्तुं सनाः सुरुङं 1.5 फुट तापाक बँय् जूवन। आः छम्ह बिच्छिया छ्यं सुरुङं पिहां वइ, सुरुङय् लुखा खलुइ दी, अले पलख छचाःखेरं स्वइ पिहां वइ। अन सुरुङय् च्वंगु चिकिचाधंगु ध्वपायागु चिकं थें चुल्लुसे च्वंगु भ्यातनालं वइ म्ह छम्हं प्यानाच्वंगु दु। अज्याःगु भ्यातनालं प्याःपिं मिखां न्ह्याये मदय्क चिचिधिपिं न्याम्ह बिच्छित वइगु म्हय् गयाच्वन। थःगु जनफातय् न्याम्ह मस्त झ्यातुक कुबियाः व म्वाँ बिच्छि न्हिज्यानाच्वन। वइगु प्याःगु तुतिं दथुइ दथुइ त्वाः दय्क बँय् स्वहाकः समानान्तर ध्वः किया वनाच्वन। तुयुगु सारगु भ्वंतं 5 इन्च तापाक म्वाँ बिच्छिया म्ह छम्हं थरथर खात। मस्तय्गु चुल्लुसे च्वंगु म्ह मांम्हेसिगु चुल्लुसे च्वंगु म्हय् चुलियाः स्वाल्ल कुतुं वयाः बँय् लात। म्वाँ बिच्छिया म्हय् च्वंगु भार याउँसे च्वन। ल्यूने फहिलाः स्वइ, अले किसि द्वंब्वः कयाः घिसिघिसि यानाः वयाच्वंपिं मस्त छकः स्वइ। थुकथं वइगु मिखा उगु अंगलय् लाः वनी। गुगु अंगलय् तिनातःगु बापा न्हाय्कं तज्याःगु झ्याःया किपालु च्वय् सिलिङय् लानाच्वंगु बान्की दुने दुहां वंगु बिस्कं जूगु लिजः खने दु। व मा बिचय् किसि द्वंबः कयाः घिसिघिस यानाः वनाच्वंपिं मस्तय्त छकः हाकनं स्वइ, अले अंगःपाखे स्वार स्वार ब्वाँय् वनाः अंगलय् थाहां वनी। व खालिगः भुइकटर सिसिं ध्वपुइकातःगु झ्याःफःपाखे वनी। न्याम्ह मिखां न्ह्याये मदय्क चिरिपिं बिचित सुरुङं छगू त्याफु तापाक बँय् चकंक लायातःगु खालिगु तुयु भ्वंतय् याकनं याकनं स्वाला स्वालां न्ह्याः वनी। आः सिलिङय् खनेदुगु किपालु घार्र घुर्र जुल, अले अन दिंकमिंक सः ताये दयावल। छगू खिउँसे च्वंगु कुंचय् वंतं छम्ह बाबिचि पिहां वइ। वं न्हापालाक थःगु न्हिपं यान्तां प्यान्तां याना तइ, अले वं न्हिपं थिकिरिक्क च्वंकी। न्हिपंया च्वकाय् गुलाफया कं थें थिकिरिक्क खनेदुगु बुति फसय् संकी। छ्यं व म्ह स्वानाच्वंगु थासं पिहां वयाच्वंगु वइगु पेन्चिस थें जाःगु ल्हाःया लुसि जुयाकी, अले न्ह्यःनेपाखे न्ह्याइ। वइगु चाल स्वाभाविक खने मदु। वइ कं झाः थें जाःगु प्वाःया देबःया मू थासय् च्वंगु थिकिरिक्क धस्वानाच्वंगु कथं पिहां वयाच्वंगु रस व बासं वइत झुम्म काइ। थ्व रस व बास वइगु म्हं पिहां वनाः मा बिचिया म्हय् दुहां वनेत स्वइ। छचालं स्वयाः व उगु हे पहलं न्ह्याः वनी। अन भचा तापाक वया खिउँसे च्वंगु कुंचाय् कीत मालीगु ज्याय् तक्यनाच्वंम्ह मा बिछें व रस व बासं काःम्ह बाबिछेयात खनी। मा बिछेया नुगः थःपाखे साला कायेत व झन अप्वः काःम्ह थें सनी। मा बिछेया नुगः बाबिछेपाखे क्वसाइ। बाबिछें लिक्क वइबलय् मा बिछेयात नं व रस व बासं काइ। अले बाबिछें थःत थ्यूसां थीके बियाच्वनी। निम्हय्सियां पेन्चिस थें ज्याःगु ल्हातं थवं थः कसिक घय्पुइ। अले स्वयेबलय् मा बिछें घ्वानाच्वंगु थें च्वंक बाबिछे लिकथं लिकथं वनाच्वनी। थुनालक अनं व थनं व मदय्क मेम्ह छम्ह बिछे खनेदय्कः वइ। इपिं निम्हं थवं थः घय्पुनाः व हे तालं न्ह्यानाच्वनी। लिपा वंम्ह बाबिछें हुर्रं वनाः मा बिछेया न्हिपं थःगु ल्हातय् कताकी। अले उखें छकः थुखें छकः सालीगु धेंधें बल्लाकासा सुरु जुइ। अन्तय् लिपा वंम्ह बाबिछे त्यानु चाइ। अले त्याग यानाः त्वःता वनी। न्हापायाम्ह बाबिछें मा बिछेयात घय्पुनाः थःगु लँपु लिनावनी। निम्हय्सियां कपाः कपाः ल्वाके, म्हुतु म्हुतु ल्वाके, अले वं वइगु, वं वइगु ख्वाः फसं थें नाइसे च्वंक पीकी। थुकथं निम्हय्सियां आनन्द काइ। अन न्ह्याइपुसे च्वनाच्वंगु दु धइगु खँ मा बिछें बाबिछेया छ्यनय् थःगु न्हिपनं प्यात प्यात मदाःगुलिं सी दु। रस व बासया दथुइ च्वनाः निम्हं लठ्ठ जुयाच्वन। आः इपिं खिउँसे च्वंगु छगः ल्वहंया तःलय् थ्यंकः वइ। बाबिछें थःके ल्यं दनिगु दक्व बल पिकयाः मा बिछेयात थःपाखे साला काइ। रस व बास दुगु कथं जाःगु बाबिछेया म्हय् च्वंगु मुक्कं मा बिछेया रस म्हुया वइगु ह्वतय् दुहां वनी। थ्व निगुलिं ब्वया दथुइ जःखः दुगु थिकिं थिकिं च्वंगु वा ट्याप्प प्यपुनी। बाबिछें थःगु पेन्चिस थें जाःगु पन्जा ह्वय्काः मा बिछेया पन्जा त्वःता छ्वइ। हाकनं छकः थःके ल्यं दनिगु बल छ्यलाः व बिस्युं वनेत स्वइ। तर मा बिछेया प्वाथय् ट्याप्प प्यपुनाच्वंगु थःगु वा व ह्वतय् दुहां वनाच्वंगु मुक्कं फाया कायेगु बल धाःसा मन्त। वं छुं याये मफुत। गुलाफया कं थें ज्याःगु कं छपु वइगु म्हय् दुहां वनी। मा बिछे छखे बाया वनी। सीम्ह बाबिछेयात भचा स्वइ, बुलुं सीम्हपाखे न्ह्याः वनी। अले तीजक वइगु छ्यं थःगु म्हुतुइ तइ, म्वार म्वार न्हियाः नुनेगु सुरु याइ। लिपा वइ छ्यं छगलं नुना छ्वइ, ल्यं दनिगु सीम्ह अथें त्वःताः व बुलुं अनं न्ह्याः वनी। खिउँसे च्वंगु कुंकुनं वाल्ल मिंक कीत पिहां वयाः छ्यं मदुम्ह बाबिछेपाखे न्ह्याः वनी। व मा बिछे अथें घुसुं न्ह्याः वनी। तःलय् छखेपाखे अप्पां न्वकातःगु अथःया तःलय् थ्यनी, झासु फी, झासु फिनाः तुं च्वनी। खिउँथाय् जूगु थ्व घटनाया जादु मा बिछेया प्वाथय् समुद्रया लबु जुयाः दना वइ। अले वं थःगु छ्यं ल्ह्वनी। वं थःत मुक्कं थःत छाःगु बँय् वां छ्वइ। अले वइ प्वाःया दथुमतुइ लाकाच्वंगु प्वालं मिखां न्ह्याये मदुपिं न्याम्ह मस्त छम्ह छम्ह यायां खनेदय्कः वइ। भचा लंकाः इपिं सुतिं न्ह्याः वनाः घुसघुस न्ह्यज्याज्यां वइ जनप्वाथय् गइ। मा बिछें थःगु पेन्चिस थें च्वंगु पन्जां घ्वानाः इमित गयेत ग्वाहालि याइ। अले छुं खास उद्देश्य बिना व क्वथापाखे स्वानाच्वंगु बाथरुमया 8गू इन्च ताःहाकःगु सुरुङपाखे वना छ्वइ। सुरुङय् दुहां वनीगु लुखापालय् थ्यनेवं व चुलियाः सुरुङया क्वय् ध्वपय् कुतुं वनी। अन मुनाच्वंगु लखय् दुनाः थःगु पालि पेन्चिस थें च्वंगु ल्हाः व न्हिपं उकसः थुकसः मदय्क संकाः व थाहां वइ। व थःगु प्वाथं चुयाः फन्न चाःहिलय् ध्वपय् तःफय् न्ह्याइ। लारबाट उखेला थुखेला मदय्क छ्यालब्याल जुइ, पतित ब्वयावनी। मा बिछेया म्हय् गयाच्वंपिं मस्त ग्यानाः थरथर खाइ। अले कय्कुनाः मांम्हेसिगु न्ह्यपं कसिक ज्वनी। थथे छकः छकः दबय् जुयाः छकः छकः थाहां वयाः इतिमिति कनाच्वंबलय् वइगु कःति थें ज्याःगु पन्जां क्वय् बँय् थी। तसकं कुतः यानाः बँय् सिक्क सिक्क कय्चाइ, पालिं बँय् क्वातुक त्यली। अले तसकं बल यानाः बुलुं मप्याःगु थासय् थाहां वइ। सुरुङया लुखा खलुइ भतिचा दिनाः छचाःलिं स्वइ, अले अनं पिहां वइ। वइ म्ह छम्ह पुखूया चिकं थें चुलिसे च्वंगु भ्यातनालं प्यानाच्वनी। वइ म्हय् गयाच्वंपिं मिखां न्ह्याये मदुपिं चिरिपिं न्याम्ह मस्त नं अथे हे भ्यातनालं प्यानाच्वनी। झ्याःफलय् ह्वास ह्वास वनाच्वंम्ह मा बिछे आकाझाकां दी। छ्यं ल्ह्वनाः छचाःलिं स्वइ, अले फः हिलाः सिसि तयातःथाय् इतापाखे स्वयाः वनी। अले पलख पी, जवपाखे वनी, पलख झासु फिनाः खवपाखे वनी। फः हिले, अले इपां थिपां मदय्‌क ह्वासा ह्वासां ब्वाँय् वनकथं भ्वपुइका तयातःगु सिसि दुहां वनी। तःज्याःगु न्हाय्‌कनय् हाना वःगु सुर्द्यःया जः सिसि तप्यंक खः वइ। सिसि दुहां वनेत व ग्याना वइ, तर व तःजाःगु सिसि वइगु ल्हाः व तुतिं बः कायेथाय् छिंगु थाय् गनं मदु। थुगु इलय् वालावाला सनाच्वंपिं न्याम्ह मिखां न्ह्याये मदय्‌क चिधीपिं मस्त अन बँय् लानाच्वंगु खालिगु तुयु भ्वंया सिथय् लाक्क कुतुं वनी। सिसि दुने मदिक्क च्वंनिसें क्वथ्यंक तप्यंक खः वयाच्वंगु सुर्द्यःया जलं बिस्युं वनेत सनाच्वंम्ह माबिथें थःगु छ्यं सिसिया देबलय् न्याकी। न्याम्ह मिखां खने मदय्‌क चिधीपिं बिच्छे मस्त व खालिगु तुयु भ्वंया द्यःने न्ह्याः वनी, बिस्कं जुइ, अले वें हू वय्‌काः तितिं न्हुयाः प्याखं हुली। सिलिङय् खनेदुगु किपालु घारघुरु सनीगु पहः व दिन्न मिनाच्वंगु सः तच्वया वइ। सः ततःसः जुजुं वनाच्वंगु थ्व इलय् लाक्क सुर्द्यःया जलं माबिच्छे म्हय् प्वाः खनाबी। यदि बिच्छेयात सिसिं थथे कुनाबिल धाःसा व सुर्द्यःया जः व क्वाःजलं सिनावनी। थ्व धापू पाय्‌छि खः धकाः क्यनाबी धुंकल। थ्व खँयात वास्ता मतसे न्याम्ह मिखां खने मदय्‌क चिधीपिं बिच्छेत प्याखं हुली। छम्ह छम्ह यानाः तिंतिं न्हुइ। थथे तिंतिं न्हुयाः प्याखं हुलाः इमिगु म्हय्, तुति, ल्हाति, पन्जा, न्हिपनय्, कंपुलय् किनाच्वंगु भ्यातनाः खालिगु तुयु भ्वंतय् किनाः डिजाइन थें छापय् यानाबी। व डिजाइनय् इमिगु न्हिपंय् च्वकाय्‌च्वंगु गुलाफी कं थें ज्याःगु कंया बिख फुक्क ल्वाकः ज्यानावनी। प्याखं हुलीगु खालिगु तुयु भ्वंतय् ग्वारा ग्वारा दाःगु बिख छापय् यानातःगु डिजाइन, सिसिइ च्वंम्ह सीम्ह, सुर्द्यःया जःया सिकार, फसय् ताये दुगु शहरया ल्वाकः ज्याःगु सः, बिस्कं सः, सिलिङय् पिकुं लाःगु बान्की दुने दुहां वइगु, ल्वाकः ज्याइगु, बिस्कं जुइगु किपालु, थ्व फुक्क स्वानाः नापं ह्वनाः छधी जुइक दय्‌कातःगु थ्व दृश्य थन दुपिनि मिखाय् लाः वंगु खः। आः धकिं थाहां वनी। बाखं क्वचाल।